जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो आज हमन जात हन, बताइए जी, कवर्धा जात हन भोरमदेव। तो चला फिर उहें जाके बात करबो, डिटेल में उहें बताबो। दरवाजा लगा। बैठ जाथन गाड़ी में। सुबह के निकल जाबो कहिके रहिस हे, लेकिन तैयार होए में थोड़ा सा टाइम लग ही जाथे। अब फाइनली गाड़ी में बैठ चुके हैं। वो जल्दी हो जाथे, लेकिन आज जीतू बहुत ज्यादा चिड़चिड़ाए हे मोर बर। तीन ठो साड़ी, तीन ठो साड़ी में फाइनली ये वाला ला पहिने हंव मैं हा। अउ रुमाल रख लिए हंव अलग से। लोकेशन कहाँ चालू करे? आंवला नवमी के दिन पिकनिक मनाए जाथे ना, तो ओखरे अवसर म बाबू मन ह लेके जात हे लइका मन ला, अपन स्कूल के लइका मन ला भोरमदेव पिकनिक मनाए ला अउ घूमे ला भी। तो सबके परिवार वाले मन भी जाही, जिखर जिखर घूमे के इच्छा हे तेन मन, अउ अम्मा मन तो देखे नइ हे, तो उखरो देखे के देखे हो जाही अउ साथ म अच्छा भी लगही कहिके सब कोई जात हन। पेट्रोल डलवा लिए हन मुंगेली म, ओखर बाद फिर आगे बढ़त हन, तो काली माता के दर्शन भी होगे। तो हमला बस थोड़ा से शायद 15 मिनट या आधा घंटा लगिस हे निकले म बस से। तो बस हमर से पहिली निकल चुके हे अउ ओखर बाद फिर हमन निकले हन। लेकिन अब मिलने वाला हन, बस आगे पीछे हवय बस भी ह हमर गाड़ी से। फास्टरपुर, ओदे लिखा हे फास्टरपुर पहुँच गे हन अउ बस हे दे, बस यही वाले बस हरे, ये दे आगे बस आगे। भाई खा लेबे, कुछ काय खा लेबे का होगा? ए गांव के नाम हे रूसे, रूसे गांव हे अउ यहाँ पूरा गन्ना लगे हे अउ राहेर, दोनों दोनों लगे हे दे गन्ना। गांव के नाम रूसे ना। पहली शुरू तो रूसे कहिके हाँसे हन, अमेरिका, चीन, जापान सब हे कहिके, लेकिन रूसे नाम निकलिस हे। गांव के नाम ह पोस्टर मन म लिखाए रहिथे ना, तइसने इहों लिखाए रहिसे, रूसे लिखाए रहिसे, लेकिन जेन स म ए के मात्रा रहिस ना, ओला कोई निकाल दिए रहिसे, त रूस लिखाए रहिसे, ओही ला हाँसत रहेन पढ़ के। ओखर बाद फिर हमन कवर्धा पहुँच चुके हन, लेकिन बस शहर अंदर नइ गे हन। तो ओ जगह म भेंट कर ले हा, ताकि दो ठो रास्ता हे, तो कोई मेर ले भी जाबो। अब कई जगह के कई ठो रास्ता रहिथे ना, तो इसने बस वाले मन ला पता रहिथे, तो ओ मेर रुक जाओ, ओकर बाद फिर एक साथ निकलबो बोले रहिसे बाबू। तो थोड़ा से ओ मेर वेट करत रहे ना, महू ला अच्छा नइ लगत रहिस ना, तो महू ओही मेर बैठे रहे हूँ। तो ओही मेर जेन दुकान लगे रहिस ना, ओखर मन मेर पूछे हन रास्ता, तो बताइसे शॉर्टकट हे वाले रास्ता ह कहिके, तो एक खेत साइड से होके निकलथे। घड़ी नहीं है, ले निकाल दे, इधर निकाल दे, घड़ी निकाल दे। हाँ, ले ना, कर दो। ये देख, ये देख, चिंटू घड़ी निकाल दे बेटा, पापा को दे। ये दे ले। तो ए मेर के रास्ता ले जात हन ना, तो हमन ला शहर अंदर जाए के जरूरत नहीं पड़े, कवर्धा अंदर। तो बस ये थोड़ा सा शॉर्टकट रास्ता है। अउ एती बर ना पूरा गन्ना लगे हुए, गन्ना राज ए। अउ मजा भी आत हे। चिंटू अपन घड़ी ला देखइच करत हे। जब गाड़ी म रहिबे अउ अच्छा लगथे ना, तो सफर के भी बहुत अच्छा मजा आथे। तो रुकत रुकत जात हन, तो थोड़ा सा ठीक लगत हे अभी। अउ सुबह सुबह से निकले हन, तो अउ सफर के मजा आथे। तो रास्ता भी एकदम अच्छा हे देखे म, पहाड़ भी दिखत हे। आप मन ला दिखाहूँ आगे चल के, पहाड़ दिखे ल चालू हो गे हे, पास पहुँचत जात हन हमन। तो अब हमन पहुँची गेन, समझ जावा, गेट के पास पहुँच चुके हन। तो इहाँ ना अंदर जाए बर, गेट के अंदर जाए बर, मतलब बैरियर लगा दिए हे रास्ता म, गेट लगा दिए हे। तो ओखर अंदर जाए बर हमन ला टिकट देल पड़ही। तो एमेर ले हे दो ठो रास्ता, लेकिन एमेर तीर के निशान बने हुए हे, जेन मंदिर जाए के रास्ता हे ओमा, तो हमन उही साइड जाबो। और एमेर बैरियर लगे हे, तो एमेर टिकट देल पड़ही, 30 रुपया टिकट। ओखर बाद फिर जाए ल दिही अंदर। छोटे गाड़ी के 30 रुपया अउ बड़े गाड़ी के, जैसे बस हो गए, उनखर मन के देना हे 50 रुपया। खिड़की महल इस साइड है बोलत हे। नाम दे होटल। भोजनालय है। इहाँ पहुँचे के बाद दरी बिछा के सब कोई ला बैठार दिए गे हे। ओकर बाद फिर निकालत हे सब खाना पीना के सामान ला। अउ सबसे पहिली तो नाश्ता बनही, सबसे पहिली नाश्ता बनही, ओकर बाद फिर नाश्ता करके सब कोई जाही घूमे ला, जेन जेन ला घूमे ला जाना हे उमन। ओकर बाद फिर बनही, का बनही बतावा, बतावा, पुलाव, पुलाव बनही अउ छोले, आलू, पनीर, ओकर सब्जी रही। तो चिंटू ल मैं ह नाश्ता करवात हव, नाश्ता करवाए के बाद में फिर ओला तैयार करबो। तो एती बर सब्जी उब्जी निकले हे, तो सुधारे में हमन करबो मदद, ओकर बाद फिर बनही नाश्ता। हेलो। हम्पी, हम्पी, हम्पी। ले बता, का गुठिया डर छे? पापा आए। चिट्टू। बेटा उधर। नाश्ता में बनही पोहा, तो अब कढ़ैया चढ़ा दिए हे चूल्हा में। एमेर आए हन, त चूल्हा शायद बने हुए रहिस हे, ओतका ल मैं नहीं देख पाए हंव। अउ जेन चूल्हा बने हे, वो ह पत्थर के, अउ भड़ाभड़ फूटत हेवय, छोटे-छोटे पत्थर हे के लकड़ी हरे, नहीं पता। बताओ अपने विचार, कैसा लग रहा है यहाँ पास आके भाई? अच्छा लगा। चिट्टू घड़ी। हैं? चिट्टू चश्मा पहले बेटा, चश्मा पहले बेटा, चिट्टू। चश्मा पहन लीजिए चिट्टू भाई। भाई ना, मम्मी पहनाएगा बेटा, मम्मी पहनाएगा। चिट्टू नहीं पहनेगा क्या चश्मा? मम्मी, मम्मी पहना दे, मम्मी कैसे? ये मम्मी कैसे पहना दे? ये दे मम्मी चश्मा पहना। पहनाना चिंटू को पहनाना। दे, टैटू बना, टैटू बना, टैटू बना, मेरे को पहना, मेरे को पहना ना। जल गल जन गण मन चिंटू बोली। हाँ, बोले। हाँ। हाँ। मुझे पसंद है सब्जियाँ, मुझे पसंद है सब्जियाँ, है ये कितनी यम्मी और कितनी टेस्टी। काटूँ और पकाऊँ इसे, काटूँ और पकाऊँ इसे, बहुत यम्मी। ये ताली बजाओ। चिंटू घड़ी। वो घड़ी ले वो। तो पोहा ला धो के रखत हे, पोहा बनही। ओहे, ओहे, नाश्ता कर लीन, ओकर बाद फिर जाबो घूमे ला। तब तक चिंटू के आगे हे फोन, तो चिंटू फोन में बिजी हे। अगर 50 ग्राम भी करे तो तहु ज्यादा जाहा, नहीं यार। कितना किलो है? 4 किलो। 4 किलो पोहा? नहीं दे। जलेबी है। जलेबी है, एक 5 किलो पोहा है। चल, चल, ले उठा जाओ, बिना दे। हमारे पे। अरे, सामने ले, हम निकाल दे। हाँ। चिंटू, क्या खा रहे हो? चिंटू, क्या खा रहे हो बेटा? जलेबी, हाँ, खा लो। जबेली। क्या है बेटा? हाँ, हाँ, उसमें रख दो, उसमें रखो। मम्मी, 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 खा लो। हाँ, आप खाओ बेटा पहले। नानू। खा लिया। पानी टिपके चालू हो गए हैं। देखो तो चला। ओदे बाबा आथे। हाँ, हाँ, हाँ। वो दे, वो दे, वो दे, वो दे, आवत हे बाबा। ए, धुन, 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 धुन रे, गाड़ी, गाड़ी, गाड़ी के। से दिन सपनों में देखा करता हूँ। नैना कजरा रे, चिंटू मतवारे, जी हला रे। आजा, टाटा की दे। कान्हा जी। ए बाबा। ए बाबा। मस्त मौसम हे, घूमे के लायक, घूमे के बर हमन आए हन भोरमदेव। पोहा वोहा खा रहे हन, अब जाबो घूमे ला मंदिर। मैं पहली बार आए हूँ, चिंटू भी पहली बार आया। हाँ, ये देखो, क्या आया बेटा? क्या आया चिट्टू? हम बम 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 बम। डग डिग डग डिग, डग डिग डग डिग डग डिग डग डिग। हाँ, चिंटू को कौन ने खाना खिला दिया? चिंटू क्या खाया बेटा? पोहा खाया था बेटा? हैं? हाँ। हिशो। हमन जात हन जी घूमे ला। सेम। इधर आ, हेर। अभी कहाँ हो? चले, चले। तू ही आखिरी सनम। ये दे, ये दे, ये दे। अब तहाँ खिड़की बंद कर ले। खिड़की। ऐसे मुड़े हे, ऐसे मुड़े हे। रास्ता ल देखना रही। रास्ता ह एदे हवय, हवय एदे। अरे लगत हे इसके बंद हे जगह, है ना एदे? हाँ। एदे हवय त एदे। चिखरा हे गोलू। नी गिरे काय कोती? हाँ। अबे हाइट रेल रहूं। पकड़ो जी। ये लीजिए, ये लीजिए, ये लीजिए, पाउच। इनकर सब बेरा, ये देखो, झोकरे चले खुद बोई ना। कुछ उधर रही बना, तेरे गिरी। आप अभ्यारण्य क्षेत्र में हैं, कृपया ध्यान देवें। वाहन की गति सीमित, बंदरों एवं वन्य प्राणियों को खाने की सामग्री ना देवें। खाए के सामग्री मत देहा कहाथे जानवर मन ला। जलती बीड़ी या सिगरेट ना फेंके, प्लास्टिक बेवजह वाहन, हाँ। अच्छा। मिलते मिलते हँसी वादियों में, दिल खो गया तो क्या करोगे? अनजाने में जाने तमन्ना, कुछ हो गया तो क्या करोगे? हमन पहुँच गए हन शनि देव मंदिर। एमेर शनि देव अउ बजरंग बली दोनों हे, त एमेर पूजा उजा करवाथे, जेतका श्रद्धालु आथे वो मन। त हमू मन इही मेर आगे हन, हमन ला पता नहीं रहिसे कि एमेर मंदिर हे, लेकिन पूछत पूछत आगे हन। त जीतू हर चिंटू मेर पाँव परवात हे, ओकर बाद फिर ओला छोड़ दिही खेले बर। ओ ह ए जगह म बहुत खेलत हे, ओला बहुत अच्छा लगत हे ए जगह ह। अउ हमू मन ला बहुत अच्छा लगिस, मस्त जगह, एक नंबर। ए मेर पूजा हो चुके हे, हाथ म धागा वागा बांध दिए हे अउ टीका वीका भी लगवा चुके हन। अब जीतू फोटो खिंचवाबो कहत हे, दुनों झन एक संग खड़े हन फोटो खिंचवाए बर। अब जात हन प्रसाद लेबो। देन गुड़िया प्रसाद। मला तो शॉर्टकट। अम्मा अभी ओ दे अम्मा आथे। अम्मा शॉर्टकट जात हूँ तीरे। मन घूम के ऐसे गोल, ऐसे। ओ मेरे ऐसे। हम ऐसे जाओ। फास्ट। सीधा, सीधा। पूरा टूट गए छावनी बने दे। हम तो इतनी आती ना सकती। पानी में से भीग गया मैं आधा। मंदिर के पास लगभग पहुंच गए तो मंदिर। मंदिर से बे साइड से हम। बढ़िया है यार ये तो। हाँ, नीचे। अच्छा, शॉर्टकट रास्ता। मंदिर पहुँचे शॉर्टकट रास्ता, नीचे से सीधा खड़ी खड़ी। पता नहीं होई कि नहीं होई, लेकिन आए। गोलू मन अभी पहुँचत हवय दे। मैं वेट करत रहेंव जगह, खड़े खड़े, घूमत घूमत। श्रद्धालु मन आवत हे भाई, ये दे। अगुवार मैं पिछुआ गया। नजारा मस्त है, नजारा है ऊपर से। मैंने अपने ए सर, इतना जल्दी चढ़ हैं? मजा आ गया। आओ, यहाँ खिंचवा लो फोटो ले। थक गे रहेंव तेमे, विश्राम करत रहेंव। अब मैं अपन जूता ला पानी से भिगो के भैया एमे रख देथंव मैं ह। काबर गोलू मन चघ गे हे। अब मैं अपन जूता ला, भीग जाही तो जूता मगर सब लेंगे। देखो, महूँ जाहूँ मंदिर दर्शन करे ला। जल्दी जल्दी। चला मंदिर में जाके मिलथन जल्दी फटाक से। मैं मंदिर ले आगे दर्शन करके पूरा भीग भीग गे हूँ। तो नानू अबे प्रसाद ले ल गे हे, मैं आ गया नीचे। भगवान मन के फोटो खींचना मना कर दिस, तो नहीं खिंचाइस, डबल में फोटो खींच दिया हूँ। बहुत सारा हो गया। ये देख, अरे पानी में चुचवात का चिपक गया है। मोबाइल पानी गिर जादा। अब यही में आही अम्मा मन, तब घर वेट कर लेता हूँ। मैं ही ब्लॉग बनाता हूँ। संतोषी मन तो अपन बैठे, बस में बैठे होही पावा जगह, खाना बनाथे। पता नहीं पानी कितना खाना बनाथे कि नहीं बनाथे, बने कि नहीं बने। मौसम तो मस्त है, बस सर्दी खांसी मत पकड़े। पुलाव तैयार हो गे हे अउ बाहर म पानी गिरत हे ना, त सब कोई बस म बैठे हे ना, खाना ला भी बस म ही चढ़ा दिए हे। त कोन मेर खवाबो लइका मन ला कहिके सर मैडम मन सोचत हे। अउ हमन ह दूर दूर के मंदिर म दर्शन करके आ चुके हन, मेन मंदिर बस बचे हे, बाकी सब कोई दर्शन कर चुके हे। शनिदेव के मंदिर हमन बस गे रहे हन, तेखर सेती हमन मेन मंदिर के भी दर्शन नइ करे हन, काबर कि वो थोड़ा से दूर पड़ जाथे ना, त कोई नइ गे रिहिसे। हमन गाड़ी में रहेन त चल दिए रहे हन। तो आज के वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।